ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਮਾਲ ਜਾਂ ਫਿਰ ਪਾਰਕ ਅਤੇ ਕਿਸੇ ਹੋਰ ਥਾਵਾਂ ਤੇ ਖਿਡਾਉਣ ਲਈ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦੇ ਹੋ ਤਾਂ ਅੱਜ ਹੀ ਸਾਵਧਾਨ ਹੋ ਜਾਓ ਜੇਕਰ ਤੁਹਾਡੇ ਬੱਚੇ ਅਜਹੀਆਂ ਥਾਵਾਂ ਤੇ ਖੇਡਣ ਜਾਂਦੇ ਹਨ ਤਾਂ ਅੱਜ ਹੀ ਗੌਰ ਕਰੋ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਧਿਆਨ ਰੱਖੋ ਕਿਉਂਕਿ ਖੇਡ ਕਦੋਂ ਮੌਤ ਬਣ ਜਾਵੇ ਕੁਝ ਪਤਾ ਨਹੀਂ ਅਜਹੀ ਇੱਕ ਵੀਡੀਓ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੇ ਮਸ਼ਹੂਰ ਐਲਨਟੇ ਮਾਲ ਤੋਂ ਸਾਹਮਣੇ ਆਈ ਹੈ ਜਿੱਥੇ ਇੱਕ ਪਰਿਵਾਰ ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਖਿਡਾਉਣ ਲਈ ਲੈ ਕੇ ਗਿਆ ਸੀ ਇਸ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ 10 ਸਾਲਾ ਸ਼ਹਿਬਾਜ਼ ਸਿੰਘ ਆਪਣੀ ਮौज-ਮਸਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਖਿਡੌਣਾ ਟ੍ਰੇਨ 'ਚ ਝੂਟੇ ਲੈ ਰਿਹਾ ਪਰ ਅੱਗੇ ਕੁਝ ਹੀ ਸੈਂਕਟਾ 'ਚ ਜੋ ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਹੋਣ ਵਾਲਾ ਹੈ ਉਹ ਮੌਤ ਦਾ ਮੰਜ਼ਰ ਦੇਖ ਤੁਹਾਨੂੰ ਜ਼ੋਰਦਾਰ ਝਟਕਾ ਲੱਗਣ ਵਾਲਾ ਹੈ ਇਸ ਕਰਕੇ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਦੇਖਦੇ ਸਮੇਂ ਕਿਸੇ ਮੇਜ਼ ਜਾਂ ਕੁਰਸੀ ਤੇ ਬੈਠ ਜਾਓ तो और वो जाओ दीदी कोई ना कोई हिम्मत रखो हिम्मत रखो यार करके ले लो सोना करके ले आना जल्दी कर तू कितना बचया मैं कितना बचया वो कितना अम्मनदीप तू कृष्णा हुई काफी दुखदाई घटना है ये अच्छी की मृत्यु होगी क्या कहना कहना यही चाहती हूँ सेफ्टी चाहिए वहाँ किसी और का बच्चा ऐसे नहीं जाना चाहिए जैसे हमारा बच्चा गया है सेफ्टी चाहिए वहां जो ट्रेन है उसकी खिड़कियों में जो लगना चाहिए जो बच्चा बाहर ना देख पाए आप थे उस समय जब ये हुआ हाँ जी हम वहीं पर एक साइड में बैठे थे तो जब बच्चा नीचे आ गया ट्रेन में तो कैसे उसको निकाला गया और कैसे लेके गया हम मैं सिगिता मेरा भाजी सिगे ते और दो चार बंदे आले वाले तो इकट्ठे हो के असि ऊपर नु चक्कया ता उननू बच्चे नु बीचो कड्डेया खिड़की ते और जब लेके गए अस्पताल तो अच्छी निरुक्ति हो चुकी थी कि सांस चल रही नहीं था? सांस चल रही सि मेरे पट्टा च पिया सि हां जी असि अपनी गाड़ी च आप लेके गए हम कोई उथे कोई प्रशासन नहीं आया कुछ नहीं आया कोई उनने ਜਿਹੜੇ ਆਪਣੇ ਮੋਲ ਵਾਲੇ ਹੈਗੇ ਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੋਈ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੋਈ ਵੀ ਬੰਦਾ ਨਹੀਂ ਉੱਥੇ ਪਹੁੰਚਿਆ ਸਾਡੇ ਕੋਲ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਖੁਦ ਆਪਣੇ ਭਾਜੀ ਸੀਗੇ ਦੀਦੀ ਸੀਗੇ ਮੇਰੇ ਤਾਂ ਭਾਜੀ ਦੂਜੇ ਭਾਜੀ ਸੀਗੇ ਜਿਹੜੇ ਗੱਡੀ ਚ ਲਾਉਂਦੇ ਸੀਗੇ ਤਾਂ ਅਸੀਂ ਆਪਾਂ ਖੁਦ ਲੈ ਕੇ ਗਏ ਤੇ ਕੀ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕਿ ਲਾਪਰਵਾਹੀ ਕਿਸ ਕੀ ਦੇਖਦੇ ਆਪ ਇਸ ਲਾਪਰਵਾਹੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਹੈ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਟ੍ਰੇਨ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਸੀਗੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਮੋਲ ਵਾਲੇ ਆਂਦੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਲਾਪਰਵਾਹੀ ਹੈ ਬਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਦੁਆਰਾ ਪੁਲਿਸ ਦੁਆਰਾ ਜੋ ਉਹਨਾਂ ਪਰ ਕਾਰਵਾਈ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਮਾਮਲਾ ਦਰਜ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ ਮੈਨੇਜਮੈਂਟ ਤੇ ਡਰਾਈਵਰ ਤੇ ਉਸ ਕਾਰਵਾਈ ਸੇ ਅਬ ਕਾਰਵਾਈ ਹਾਂਜੀ ਕਰਨੀ ਚਾਹੀਏ ਕਰ ਕਰੀ ਉਹਨਾਂ ਪਰ ਫੇ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਨੇ ਤਾਂ ਮੁੜ ਕੇ ਨਹੀਂ ਆਉਣਾ ਹੁ ਪਰ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਪਰ ਕਾਰਵਾਈ ਕਰਕੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਗਾਂ ਤੋਂ ਅੱਗੇ ਕੋਈ ਗਲਤੀ ਤਾਂ ਨਾ ਕਰੋਗੇ ਇਸ ਕਰਕੇ ਕਾਰਵਾਈ ਤਾਂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ अक्सर कई बार कई ऐसे हादसे घटित होते हैं जिसमें बच्चों की मृत्यु हो जाती है तो लगता है कि प्रशासन भी कहीं ना कहीं जिम्मेदार है हाँ जी प्रशासन भी बिच ही होंगे जिम्मेवार तो कोई मांग करते प्रशासन से सरकार से कार्रवाई की मांग करते हैं क्या कार्रवाई होनी चाहिए सख्त तो सख्त कार्रवाई करनी बस मेरा नाम जितेंद्र पाल सिंह बच्चे की क्या उम्र थी क्या नाम था बच्चे का बच्चे का नाम सहवाज सिंह था दस साल की उम्र थी उसकी क्या लगते हो आप उनके? वो मेरे कजन का बेटा था तो ये जो हादसा दर्दनाक हुआ ये कैसे वहाँ पे लापरवाही के कारण हुआ है कैसे देखिए कैसे देखिए मैं बलाचौर का रहने वाला हूँ ये मेरे पास बच्चे गर्मी की छुट्टी गए हुए थे तो मैंने सोचा कि चलो इनको लेंटे मॉल में घुमा लाते हैं चंडीगढ़ दिखा लाते हैं साथ में शॉपिंग कर लेंगे तो इसके लिए, लिए मैं उनको ले गया तो वहाँ पर उसने टॉय ट्रेन में बैठने की की तो चलो पहले तो हमने मना किया वो नहीं माना तो हमने उसको बिठा दिया उसके साथ हमारा एक पाँच साल का बच्चा और था वो भी उसी में बैठा था तो जैसे ही ट्रेन चलने लगी दो राउंड ट्रेन गई ठीक गई जब तीसरे राउंड में ट्रेन आई तो वो लास्ट वाला डिब्बा पता नहीं कैसे अचानक से पलट गया अपने आप ही और जिसके कारण बच्चे का सर जो ज़मीन पे ज़मीन पर लगा जाके उसके ऊपर उसका डिब्बा जो टेन का था उसके सर के ऊपर आ गया इसके कारण उसके सर में काफ़ी बड़ा जख्म हो गया वो वहाँ काफ़ी ज़्यादा उसकी ब्लीडिंग हो गई तो बड़ी मुश्किल से हमने उनको और लोगों को बुलाया साथ में तो डिब्बे को उठाकर बच्चे को निकाला निकाल के उसको मेरे साथ मेरा कज़ ब्रदर एक और था वो जल्दी से गाड़ी लेकर आया अपने पार्किंग में से तो जल्दी से हमने उसको गाड़ी में बिठाया और बिठा के सेक्टर बत्तीस के हॉस्पिटल में चले गए तो वहां जाकर तीन चार घंटे बाद उसकी मौत हो गई किसी जिम्मेदार समझते हैं आप इस को इसमें सबसे पहले तो मॉल की मैनेजमेंट की है आगे जिस कंपनी को उन्होंने टेंडर दिया उसकी है और चंडीगढ़ प्रशासन की भी है इसमें तो प्रशासन द्वारा पुलिस द्वारा जो मामला दर्ज किया गया मैनेजमेंट पे ड्राइवर पर उसे लेकर संतुष्टि आपको अभी हमें पता नहीं है अभी आज उसका संस्कार किया है हमने कि उन्होंने क्या कार्रवाई की है एफ आई आर वगैरह देखेंगे आगे देखेंगे तो बताएंगे वैसे उनके कड़ी कार्रवाई उनके खिलाफ होनी चाहिए या आगे से किसी और का बच्चा ऐसे ना हो क्या लगता है कि आगे भी कई हादसे जो ऐसे घटनाएँ सामने आई है चाहे झूला टूट जाता है कभी कुछ हो जाता है तो लगता है कि इसमें लापरवाही बड़ी किसकी हो सकती है सामने आती है देखिए लापरवाही तो जो उसको अरेंज करते हैं उनकी भी है जो जो कंपनी उसको चलाती है उसकी भी है प्रशासन जो उनको इसके लिए परमिशन देता है प्रशासन वैसे कागज़ी कार्रवाई करके परमिशन दे देता है तो वैसे प्रशासन को चाहिए कि जाकर उसको बकायदा कोई उसका आदमी जाए उसको चेक करके आए उसका देखे उस कुछ सरकार उसके लिए कोई नॉर्म्स बनाए कि हाँ इस कैटेगरी इस इससे कम में अगर आपके पास ये चीज़ होगी तो ये अलाउ नहीं किया जाएगा सेफ्टी फ़ीचर्स उसमें ज़रूर होने चाहिए इस ट्रेन में कोई सेफ्टी फीचर थे ही नहीं प्रशासन या पुलिस से जाकर बातचीत की जाएगी कि जो कार्रवाई की गई है उस पर आप और कुछ मांग करेंगे डिमांड करेंगे देखिए हमारा बच्चा तो वापस नहीं मिलेगा इसे इनके खिलाफ कड़ी कार्रवाई होनी चाहिए जिसकी भी लापरवाही है कि आगे से किसी और का ऐसे नुकसान ना हो हमारा तो हो गया ਸ਼ਹਿਬਾਜ਼ ਸਿੰਘ ਦੀ ਮੌਤ ਹੋਣ ਕਾਰਨ ਉਸ ਦੇ ਘਰ ਜਲੰਧਰ ਦੇ ਕਸਬਾ ਆਦਮਪੁਰ ਵਿਖੇ ਸੋਗ ਦੀ ਲਹਿਰ ਪਸਰ ਗਈ ਤੇ ਘਰ ਵਿੱਚ ਮਾਤਮ ਛਾ ਗਿਆ ਜ਼ਿਕਰਯੋਗ ਹੈ ਕਿ ਸ਼ਹਿਬਾਜ਼ ਸਿੰਘ ਪੰਜਵੀਂ ਜਮਾਤ ਵਿੱਚ ਪੜਦਾ ਸੀ ਜਿਸ ਦੀ ਮੌਤ ਕਾਰਨ ਪਰਿਵਾਰ ਤੇ ਦੁੱਖਾਂ ਦਾ ਪਹਾੜ ਟੁੱਟ ਗਿਆ ਤੇ ਉਸ ਦੇ ਮਾਪਿਆਂ ਨੇ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਅੱਗੇ ਇਨਸਾਫ ਦੀ ਗੁਹਾਰ ਲਗਾਈ ਹੈ ਅਜੇ ਚ ਦੇਖਣਾ ਹੋਵੇਗਾ ਕਿ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਇਸ ਮਾਮਲੇ 'ਚ ਕੀ ਐਕਸ਼ਨ ਲੈਂਦਾ ਹੈ ਹਕੀਕੀ ਟੀਵੀ ਪੰਜਾਬੀ ਲਈ ਜਲੰਧਰ ਤੋਂ ਦਵਿੰਦਰ ਕੁਮਾਰ ਦੀ ਰਿਪੋਰਟ